बोल दंतेश्वरी मैया की। बोल महादेव की। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भारत माता के दुलौरिन, छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बिराजे गांव बोडरा और यहाँ आयोजित त्रिदिवसीय मानस गान सम्मेलन आयोजक समिति के समस्त दाई मन, बहिनी मन, रामकथा सुनइया दाई दीदी मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, लइका लइकी मन, चेलिक मुटियारी मन, साउंड सिस्टम वाले भैया जी और अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवैया जवैया सबो झन ला सकेल बटोर के रखैया परम आदरणीय उद्घोषिका दीदी जी एवं परम सम्माननीय उद्घोषक महाप्रभु जी, साथ ही साथ वीडियो रिकॉर्डिंग वाले, कैमरा वाले भैया जी, कौशल्या भंडार में बूता करइया सब्बो झन भैया मन, दीदी मन, आप सबके श्री चरण में बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर बंदगी। बहुत ही धन्यवाद के पात्र हे यहाँ के दाई दीदी मन। वैसे भी अपन हम बस्तरिहा मानस परिवार वाले मन अपन उद्देश्य ही लेके चलथन दाई हो। हाँ, आज नारी जाग चुके हे, आज जगाना हे तो सिर्फ नर ला जगाए के काम बाकी हे। नारी समाज बहुत जाग गे हे, बाबू मन नहीं जागे हे, बाबू मन ला जगाए के सख्त जरूरत हे। यही उद्देश्य ला लेके हम ये मानस मंच की ओर ले चल पड़े हन। और आप सबसे निवेदन, नर तन मिले हे तो अनमोल हे, नर तन अनमोल आवे दाई हो, तो अनमोल तन पाए बर ना तो जतन भी अनमोल करे ल पड़ही। कैसे जतन करे ला? लोहा दुकान वाले त अपन मुहाटी म मढ़ा दे रथे लोहा ला, संखरी म बांध दिए अउ बहुते होय ते। अउ सोनार दुकान वाले घला मुहाटी म मढ़ा देथे का? नहीं मढ़ाए। काबर? अनमोल चीज हे वो ह। अनमोल चीज ला काबर जतन करके रखथे? अतके बड़ के फूली, अतके बड़ के डबिया म धरथे, वो डबिया ला अतेक बड़ के म भरथे, ओला अउ अतेक बड़ के म भरथे, हैं? तब ओला बड़े जन अलमारी म करथे, तब पांच ठन ताला लगात लगात निकलथे, तब मुहाटी म अउ पांच ठन लगाथे, ओइसने करथे नहीं? काबर? अनमोल हे, अनमोल चीज हे वो। तब ओकरो ले ज्यादा अनमोल हमर मानव तन आवे दाई हो। जब अनमोल मानव तन पाए हन ना, तो एकर जतन भी अनमोल करे पड़ही। तो निश्चित रूप से साधुवाद के पात्र हो दाई हो, ग्राम बोडरा के दाई मन, जेमन अइसन भव्य आयोजन करिन और ये तन ला, अनमोल तन ला कइसन ढंग से संवारन, एकर बर आप सब झन के प्रयास से बढ़िया भजन कीर्तन, भगवान के कथा के आयोजन करे हो। सादर प्रणाम हे आप ला। चलो आओ भजन कीर्तन करथन, फिर मिले प्रसंग में आप और हम बैठ के गोठियाए के प्रयास करबो। और पुनः निवेदन कर देथों आप सब ला, हमन ला, हमर लइका मन ला बाजा पेटी बजाए ला नहीं आए, हमन ला रामायण पढ़े ला, कथा बताए ला नहीं आए, वो तो आप सबके महानता हे, दीदी जी के महानता हे कि हमर लइका मन ला, कोनो ला ढोलक मास्टर, तो कोनो ला पेटी मास्टर, तब कोनो ला व्याख्याकार अइसन केहेव, आयोजक समिति के महानता हे, वइसे कुछु नहीं हे। हाँ, वइसे कुछु नहीं हे, जइसन तुमन समझत हो वइसन। फिर निश्चित रूप से भगवान के कथा ला आप और हम सब मिल के गोठियाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के विनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाई के, धरो हृदय में ध्यान। चरण परे के लाज रखो, हे मेरे प्रभु राम। या देवी सर्वभूतेषु मां शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहरी लगाओं मैं तो, बचाओ बस्तर चो देवी के, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, मोर चौबीस बस्तर चो देवी देवता, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बुढ़ा देव, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर मंत्री दाई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर दल्ली सती, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर घाट वाली, जोहर जोहर मड़िया वाली, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, चौबीस बस्तर चो देवी देवता, जोहरी लगाओं मैं तो। बोल सियापति रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। रतहा केऊ हे राम तनय हेरि हेरि नाय। देखि निषाद विषाद बस धुनहि शीस पछताय। बोल सियावर रामचंद्र की, जय। शंकर भगवान की, जय। हनुमान जी महाराज की, जय। बोलिए ग्राम के समस्त देवी देवताओं की, जय। शीतला मैया की, जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की, जय। जय। आधा झन मन नइ बोलो का हो जय? बोलथो? धीरे वाला। अच्छा, नहीं, जोर से बोलना है भाई। देखो दाई हो, कथा सुनना भी तो भक्ति है ना। हाँ, भक्ति करत हो, अतेक लक लक घाम में बइठे हो इहाँ, हाँ, धूप धूप के पसीना छुटा, तइसना थोड़ी है। भक्ति है यहू ह, कथा सुनना भी भक्ति है। तो भक्ति कइसे होथे? भक्ति कइसे होथे? कइसन में भक्ति होथे? मन ला एकाग्र करबे तभी तो भक्ति होही भाई। त मन एकाग्र होथे कइसे? त मन एकाग्र होथे कइसे? त मन ह अइसे एकाग्र होथे, जब ताली बजाबे तब, जय बोलाबे तब, नहीं तो मन ह बहुत जल्दी भटक जाथे। मन ला एक जगह बांध के रखना बहुत बड़ा चुनौती है दाई हो। तो निवेदन आप सबसे, अउ सबले पहिली निवेदन ये करहूँ, ये चंदका चंदका दिखत हे, तेला चाल नहीं डारते वो। हैं? तुमन तो चाले में माहिर हो। हैं? खेत में एक कनी कहूँ कर चंदका दिखी, तुरते मेड़ ले उतर के चाल डारते हो, त इहाँ नहीं चाल डारते हो। यहाँ तो चंदका चंदका हे, तेला इही डहा आ जाते हो, चला जातिस। तो चलो भाई, एक बार जोरदार जयकारा होना चाहिए हमर बस्तर के आराध्य देवी दंतेश्वरी के नाम से। तो जेकर जेकर कर दू ठन हाथ हे, ते मन उठाओ, टांग दे ऊपर। दू ठन हाथ वाले मन, लइकोरिन बर फ्री हे भाई, जे लइका धर के बइठे हे ना, ओकर बर फ्री हे। लइका बुलक जही ता, हैं? तो चलो, उठाओ। अब हावे तिही उठाही दाई, नहीं हे ते तो उठाबे नहीं करे, है नहीं, हावे तिही। चलो ताली बजाओ। बोलो दंतेश्वरी मैया की, सियावर रामचंद्र की जय। राम कथा हरे का चीज, राम कथा हा का चीज आवे? अब राम कथा का चीज आवे, एला गोस्वामी महाराज एक पंक्ति मानस में ही लिखिस। का लिखिस? राम कथा कली पनग भरनी, अउ पुनि विवेक पावक काहूँ वरनी। राम कथा हा भरनी चिरई कस आवे। अब भरनी चिरई काला कथो, एती काला कथे लल्लू, हम तो नहीं जानन। हमर गांव डहा का कथे, का कथे वो चिरई ल बताओ। वो चिरई अइसन होथे दाई, सांप ला देखथे, अउ वो चिरई हा अपन डेना पखुरा ल एके म गुमेट लेथे। अउ सांप ह जब ओला पकड़ के खाए के इच्छा से ओ चिरई के तीर में जाथे ना, तब ओ चिरई ह अपन डेना ल अइसे फैलाथे अउ ओ सांप ल नष्ट कर देथे। वो भरनी चिरई कथे। आपके क्षेत्र में का कथो नहीं जाने, जेला हमन ह छुरियाबाज कथन, छुरियाबाज हमर गांव तरफ। त राम कथा कइसन आवे? भरनी चिरई कस आवे। त कलयुग ल का आवे किहिस? सांप के समान आवे किहिस। ये राम कथा हा भरनी चिरई कस आवे, अउ ये कलयुग हर सांप कस आवे। आवाज कइसे होथे? आवाज कइसे होथे? अचानक से आवाज बढ़ जाथे। मोर आवाज आ जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तब ये राम कथा भरनी चिरई कस आवे। अब पुनि विवेक पावक कहूँ वरनी। कथा में घेरी बेरी सुनबे, कथा ला घेरी बेरी सुनबे, घेरी बेरी पढ़बे, अउ कथा ला जब घेरी बेरी सुनबे अउ पढ़बे ना, तब ज्ञान के अभ्युदय होथे दाई हो। हाँ, विवेक के अभ्युदय उत्पत्ति होथे, ज्ञान के अभ्युदय होथे। अब जइसन ढंग से एक अरनी नाम के वृक्ष होथे, अरनी नाम के एक लकड़ी होथे, जे ह घेरी बेरी आपस में टकराए के बाद आगी उत्पन्न होथे ना, ओइसने ढंग से घेरी बेरी सत्संग ला करबे, सत्संग में बइठबे, कथा ला सुनबे, तब ज्ञान के उत्पत्ति होथे अउ विवेक के अभ्युदय होथे। त का सब झन ला राम कथा मिल जाथे, कथा उपलब्ध हो जाथे का? का सब झन ला संभव हे का? कहाँ जाबे तब मिलही? बिनु सत्संग विवेक न होई। कथा में जाबे, सत्संग में जाबे तब होथे प्यारे, विवेक आथे। अउ का सत्संग अउ कथा सब झन ला मिलथे का? बोडरा मातरी झन हो का गांव भर के? अब्बड़ झन हवे नी, एकर ले दू गुना नहीं आए होही। काबर नहीं आइस रामायण सुने ला? कोई जानथो? नहीं जाने, है नहीं? हमू नहीं जानन, तहू मन नहीं जानो। काबर नहीं आए? लेकिन तुलसीदास जी लिखिस, काबर नहीं आहे तेला। राम कृपा बिनु सुलभ न सोई। जब तक के राम कृपा नहीं हो प्यारे, वो कथा के ठौर में वो आदमी नहीं आ सके, वो जीव नहीं आ सके। झिकत झिकत लानबे तब ले वो छोड़ा के भगा जाही। कृपा च नहीं बरसे हे दाई। हाँ, अउ जतका झन ये ठौर में बइठे हो ना, ओतका झन ऊपर राम कृपा बरसे हे, तब जाके ये ठौर में बइठे हे। कतको गरमाथे तब ले धुक धुक के बइठे हे, लेकिन बइठे हे, कारण राम कृपा। आप सबके ऊपर राम कृपा बरसे हे दाई हो, तब जाके आप मन आए हो। भगवान राम ला 14 साल के बनवास ओकर दाई के माध्यम से ओकर ददा ह दे दिस। भगवान राम के कोन दाई? कैकेयी, है नहीं? कैकेयी ल अब्बड़ सरापथे वो, आजकल तो कैकेयी के नाम नहीं रखे। तुंहर गांव हवे का कैकेयी नाम के? एक आध झन होही, नहीं हे, वो नहीं रखे। बिचारी अतिक समाज में आज ले वो झेलत हे कैकेयी नाम के मन, है नहीं? कैकेयी, माता कैकेयी अउ दशरथ, राजा दशरथ अपन दाई ददा के बात ला मान के भगवान राम संग में लखनलाल महाराज अउ संग में माता जानकी, ए मन हर 14 साल बर बनवास, राजा दशरथ बड़ किहिस, लेकिन नहीं मानिस कैकेयी ह, 14 साल के बनवास होना चाहिए। कइसन किहिस? तापस बेस विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी। कइसन में जाही किहिस? तापस वेश में, हाँ, जंगल में जाही, घूमही, एमन इकर बर ना खड़ऊ चाहिए, ना पनही चाहिए, ना इकर बर मुकुट चाहिए, ना शेरवानी चाहिए, कुछू नहीं चाहिए। उदासी वेश में ये मन ला जाना हे 14 साल बर कहिके। तब सुमंत महाराज ला राजा दशरथ कहे रिहिस, प्रधानमंत्री रिहिस दाई सुमंत महाराज ह, जा गा लइका मन नहीं मानत हे, जाबो जे कथे, त कुछ समय, कुछ दिन जंगल में घुमा लेबे अउ ले आनबे। इकरो मन माड़ जही, 14 साल के हे तब ले जंगल में घुमा के ले आनबे, अइसे कहिके राजा कहे रिहिस। एमन सब के सब निकलिन। जइसने ये तीनों निकलिन, पूरा अयोध्या के नर नारी मन निकल गे दाई। हाँ, अयोध्या के नर नारी मन सब के सब निकल गे। जिहाँ राम नहीं हे, उहाँ हमर कुछु काम नहीं हे। सब निकल गे, जे रेंगे नहीं सके तिही मन घर में बाँच गे, सब के सब चल दिन, हमू राम के साथ जाबो, हमू राम के साथ जाबो। अउ वास्तव में जिहाँ भगवान नहीं हे, तिहाँ रहि के का करबे भाई? हैं? राम नहीं हे, तिहाँ जान कहाँ रहे? अब निकल गे, सब के सब निकल गे। भगवान सोचे लगिस, एमन सब झन चल दिही, त मोर दाई ददा के अउ का हाल होही भगवान। तेकर सेती रात्रिकालीन विश्राम तमसा नदी के तीर में रखिन। रात्रिकालीन विश्राम तमसा नदी के तीर में होइस दाई हो, अउ जइसने आधा रात होइस, सब झन के नींद परिस। जइसने सब झन के नींद परिस, भगवान राम सुमंत मंत्री ला किहिस, "चल भइया, अभी इहां ले हमन निकल जाथन, नहीं तो एमन जाग जही त एमन फेर हमर पिछलग्गा चल दिही। तेकर ले बनवास हमन ला होहे, बन जाना मोला हे, ना कि मोर अवध्या वाले मन ला, दाई माई मन ला। एमन ला सब झन ला हमर दाई ददा के संग में अयोध्या में रहना हे।" निकल गे। पहाय के बाद देखिन तमसा नदी के तीर ला खोजिन, नर नारी मन नइ मिलिन दाई। भगवान राम, लखन और माता जानकी निकल चुके रहिन हे। खोजे लगिन, रोए लगिन, चिल्लाए लगिन सब के सब। अब ओकर बाद ओमन का करतिन, लहुटे के उपाय करिन, का करबो? कहत कहत, तैं जल्दी लहुट आबे राम, तैं जल्दी लहुट आबे राम, सुन ना अवध हावे तोरे बिना, सुन ना अवध हावे तोरे बिना। दाई रोवत हे और भाई रोवत हे, रोवत हे नर नारी। दाई रोवत हे और भाई रोवत हे, रोवत हे नर नारी। तैं जल्दी लहुट आबे राम, सुन ना अवध हावे तोरे बिना, सुन ना अवध हावे तोरे बिना। अइसने कहत कहत नर नारी मन सब अयोध्या कोती लहुट गे, अयोध्या में वापस आ गे। अब एती सुमंत महाराज भगवान राम ला कथे, नहीं प्रभु, महाराज के आदेशानुसार अभी मोला आप ला सब ला लेके जाना हे किहिस, लेकिन भगवान ह सब प्रकार से मना कर दिस, बहुत समझाइस, आखिरी में माता जानकी ला समझाइस, चल सीता तोला बलाय हे, तोर ससुर ह बोले हे कि तोला जहां रहना होही रहिबे, 14 साल के अंतर्गत ससुरे में रहना होही ससुरे में रहिबे, मइके में रहना होही ते मइके में रहिबे, लेकिन तेह इहां चल। कुंवर कुंवर हाथ गोड़ के हवस, कभू जंगल में निकले नहीं हस, राजा घर के बेटी, राजा घर के बहू, जंगल में कई प्रकार के समस्या आ जाथे बेटी, तेकर ले तेह चल बोलिस। लेकिन माता जानकी भी मना कर दिस। सुमंत महाराज ला जइसने लहुटइस, अचानक किहिस, चल आप लौट जाओ महाराज, जाके पिताजी ला अवगत करा दो, अइसे कहे के। जब सुमंत महाराज रथ हाँके लगिस, रथ हाँकेउ हे राम तनय हेरि हेरि नाय। अउ देखि निषाद विषाद बस धुनहि सीस पछताय। रथ ला जइसने हाँकिस, एती हाँकत हे दाई, भगवान ह पाछू में हावे रथ के, लेकिन घोड़ा मन ह रथ के आगू डहर नइ देखे, रथ के पाछू डहर देखे। काबर? भगवान ल छोड़ के जावत रहय। बहुत दुख होत रहय घोड़ा मन ल तक, हिहिनाय ल लगिन। ओतका बेरा में निषाद राज उही में रहय, ओहर देख के सिर पीट पीट के धुने लगिस, सिर पछताय लगिस कि हे विधाता, आज कइसन दिन हमू ल देखे ल मिलत हे। काबर? जासु वियोग विकल पसु अइसे, प्रजा मातु जियही कइसे। अरे जेकर वियोग में पशु हर अतका वियोग हो गे हे, विकल हो गे हे, जेला छोड़े के वियोग में पशु अतका दुखी हे, ते एकर दाई, एकर ददा और वो देश के प्रजा के का हाल होही, अइसे कहि के निषाद राज गुह जो हे मन में विचार करे लगिस। आव एक भजन सुनथन, फेर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। धन दौलत अउ मान खजाना, धन दौलत अउ मान खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सबो संत मन ही बताइन हे, राम के भजन ह सार हे गा, प्रभु के भजन ह सार हे। बोल सियापति रामचंद्र की जय। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, हरि भक्ति में मन लगाना, हाँ लगाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन तैं लगाना, हाँ लगाना। मान ले रे संगी मोर कहना, जाही रे तन ले पिंजरा के मैना। मान ले रे संगी मोर कहना, उड़ जाही रे तन ले पिंजरा के मैना। तब का करबे संगी मोला समझाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन तैं लगाना, हाँ लगाना। मान ले रे संगी मोर कहना, उड़ जाही रे तन ले पिंजरा के मैना। तब का करबे संगी मोला समझाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन तैं लगाना, हाँ लगाना। एक घड़ी अउ दुई घड़ी गा ले, हिरदे म संगी राम नाम बसा ले। एक घड़ी अउ दुई घड़ी गा ले, हिरदे म संगी राम नाम बसा ले। रामे नामे के ये सुघर कहानी, गा ले रे संगी झन कर मान मन, झन कर मान मन, झन कर मान मानी। राम भक्ति के दिया तैं जलाना, हाँ जलाना, प्रभु चरण में मन तैं लगाना, हाँ लगाना। राम भक्ति के दिया तैं जलाना, हाँ जलाना, प्रभु चरण में मन तैं लगाना, हाँ लगाना। अब आही बुलावा यमन तोला, ले जाही रे संगी बांध के तोला। अब आही बुलावा यमन तोला, ले जाही रे संगी बांध के तोला। तब का करबे संगी मोला समझाना। कतको झन दाई मन तो ले दे के पीटत हे, फेर ठिकाना नहीं परत हे। कतको झन मन मजबूरी में तो नहीं हे का? कइसे दाई हो? मजबूरी हे का वो? टार दाई, हमी मन चंदा बरार दे हन, तब नी बैठबो त कोन बैठी? तेकर ले मजबूरी हे। ऐसे बात नहीं है ना? मजबूरी में कभू सत्संग में बैठना नहीं चाहिए। हमर गांव में डोंगरी पारा हे, लल्लू जानथे। डोंगरी पारा का आदमी आइस दाई, हमर घर अउ किहिस, "ए जी," कथे, "काय जी?" "आज हमर तिहां रामायण बनाए देहू तो," कथे। त काय होइस ना कहिके पूछेंव, त रामायण पढ़े के ला ना दाई बनाए के कथे, रामायण बनाए देहू तो हमर घर कथे। त मैं कहेंव, "त काय बर ए गा?" "मैं पोंगा रेडियो लेहूं काय ना," कथे। त काय होइस ना पोंगा रेडियो? "उद्घाटन बनाए देहू कथों काय ना, ओकरे सेती रामायण बनाए देहू," कथे। हाँ, त तुंहर पारा तो वो टाइम में बिजली नहीं रहिस दाई, त तुंहर पारा में तो बिजली नहीं है, काय में बजाबे ना तोर पोंगा ला? "बैटरी लेव ना, बैटरी," कथे। अब तो तुमन ह कंडील अंजोर, चिमनी अंजोर में पढ़ो जा रे भाई की। हो पढ़, आप बनाए देबो, पढ़ देबो कहेन। सांझ के गेन दाई 7 बजे उंकर घर रामायण बनाए ला। 8, 9, 10, 11, 12 बज गे रात बनात बनात हमला। हमर संगवारी मन कथे, "कज्जी, एकर पोंगा रेडियो के उद्घाटन बनाथन, का रात भर बनाबो इकर घर रामायण?" त नहीं गा, घर वाले बंद करे ल कही तहन करबो नहीं गा। अइसे कहेन दाई, 1 घंटा अउ बना डारेन। 1 बज गे रात, घर वाला सुलमुलावेच नहीं। तब हमर संगवारी मन, मैं कथों हमर संगवारी ले एक झन ला, "जा काय बाबू, चिमनी धर के रे, उंकर रंधनी कुरिया म देखबे, हमर बचाहा उहा कनी बनाए उहा," कहिके। अब असन चिमनी धरिस दाई, चिमनी धर के जाए, जाए के देखथे रंधनी कुरिया में, हाँ, आगा निहाय कथे। त कहाँ जाइस होही आदमी ह? मैं कथों, "जा काय बाबू, उंकर माई कुरिया म जाए के देखबे रे," कहेंव। अब माई कुरिया म चल दिस दाई, माई कुरिया म जाए के देखथे, सुते वो तनिया के। हैं? तब वो बताइस, "ए तो सुतिस ना," कथे, "त कसन सुतिस ना?" "वो नींद घटकिस हे ओकर," कथे। त उठाए के लान बाबू, उठाए के कहेंव दाई, अब ओला मनमाने हलावय वो। अब कोन जानी वहू चंडाल हा पोंगा रेडियो के उद्घाटन में खा पी के सुतिस का पी खा के सुतिस, हमन नी जानन। ले दे के ऊँ किहिस, तब हमर संगवारी किहिस, "चल काय गा, तोला बलाथे काय गा, अतिक राती होइस देखस नहीं, काय तो तुंहर तिहां रात भर बनात रबो," अइसे किहिस ना, तब वो काय कथे, "जा काय रे तुम उते बनाए डारो," किहिस, अउ नींद पर गे ओकर। आए के बताइस संगवारी ह, "कसन ना," कहेंव त, "हाँ, आ ना, नी आवय," कथे, "त कहाँ जाइस ना?" कथे, "सुतिस ना," कथे। "बनाए डारो," किहिस। तब काय करतेन? आरती बनाबो सोचे रहन दाई, त घरे वाला सुत गे त कहाँ का आरती बनाबे हो? विसर्जन बना देन हमन। विसर्जन बना के दे उठेन, तब कंडील अंजोर ह पाछू डहा गिस। तब देखे ये परोसी घर के एक झन सियनहिन दाई ह गोड़ हाथ लमा के बइठे रहय। मैं कहेंव, "बने करे दाई, ते लमाए रह न, वो तोर कर जगह हे, मैं तोला थोड़े कहत हंव।" है नी? तब बने करे दाई, तैं कम से कम सुने, तोर पड़ोसी घर ला बताए देबे, आधा रात के रामायण वाला मन जाइन कबे, अब इकर खेरपा टाटी तहीं बनाए देबे दाई, कहेंव। तब वो काय कथे, "मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो," कथे। "तब काय होइस हो?" "ए रामायण पढ़त रहेंव ते कंडील हमर, तेकर सेती बइठे रहेंव," कथे। मजबूरी में बइठे रहय, त ओइसने कुछु मजबूरी में त नी बइठे हो का? हैं? अब मजबूरी नहीं है ना, त भजन में ताली बजाए करो, तभे आनंद आही दाई। बोल सियावर रामचंद्र की जय। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन तैं लगाना, हाँ लगाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन तैं लगाना, हाँ लगाना। उड़त डोंगा के हवे ये किनारा, राम के बिना नहीं है दूजा सहारा। उड़त डोंगा के हवे ये किनारा, राम के बिना नहीं है दूजा सहारा। दीन दुखी के ये करथे सहाय, भज ले रे भैया सिया राम रघुराई, सिया राम रघुराई, सिया राम रघुराई। नदिया नरवा गावय रे गाना, हाँ हाँ गाना, राम भक्ति के अविरल तराना, हाँ तराना, नदिया नरवा गावय रे गाना, हाँ हाँ गाना, राम भक्ति के अविरल तराना, हाँ तराना। नइ मिलय दोबारा मनुष चोला, एक दिन जाना हे संगी तोला अउ मोला। नइ मिलय दोबारा मनुष चोला, एक दिन जाना हे संगी तोला अउ मोला। तब का करबे संगी मोला समझाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, हरि भक्ति में मन के लगाना, हाँ लगाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन के लगाना, हाँ लगाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना, प्रभु भक्ति में मन के लगाना, हाँ लगाना। अब छोड़ मोह माया दीवाना, हाँ दीवाना। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। भगवान राम जो हे सुमंत महाराज ला जबरदस्ती पठो दिस, जबरदस्ती भेज दिस ओला। नहीं जान कि हम आपके साथ वापस नहीं जान, अब आप जाओ, अइसे कहिके जबरदस्ती ओला भेज दिस। अउ सुमंत महाराज ला जब जबरदस्ती भेजिस ना, ओकर बाद भगवान राम, माता जानकी अउ लखन लाल महाराज कहाँ पहुंच गे? गंगा नदी के तीर में पहुंच गे। गंगा नदी के तीर में पहुंचिन। अब गंगा के ए पार ले ओ पार जाना हे दाई ओला। अब ए पार ले ओ पार जाए बर का लागही? का लागही? डोंगा लागही। हाँ भाई, डोंगा लागही। डोंगा, बड़े-बड़े नदी में डोंगा लागथे। अब आजकल पुलिया बन गे, नहीं तो दाई हमरो महानदी में हमर साइड वो जगह-जगह डोंगा हे, डोंगा घाट, घाट ला ले रहय लीलामी, जइसे बाजार के लीलाम होथे ना, ओइसने घाट के लीलामी होय। घाट ला खरीदे, अब वो घाट ला खरीद डरिस ना, त जांग भर पानी में घला वो डोंगा ल चला दिही, तोला वो बइठ के जाना हे, तोला नहके ल नी दे ठेकेदार। अउ जे रोज के पढ़इया लइका मन रोज के आना जाना करे ना, ओकर बर जेवर बांध दे रहय, जेवर। हव तो दाई, ओइसने करे डोंगा वाले मन ह। न ते नहाक नी सकस, एकदम कम पानी हे तब नहाकबे, अन्यथा कमर भर पानी हे त वो नहकही तोला। अइसन नहीं भाई, नियम भाई नियम ओकर डोंगा वाले मन के। अब गंगा नदी के तीर में पहुंच गे। मांगी नावन केवट आना। देखो भाई, भगवान राम नाव ला मांगिस, मांगिस, ओला आदेश नहीं दिस, "अरे केवट, डोंगा ल ला," अइसे नहीं कहिस, निवेदन करिस। अउ एक चीज अउ हे, मांगिस कइसे? एक बार हे, मंगई मंगई में भी अंतर होथे। अब मैं ह लल्लू घर चल देंव, अउ लल्लू जाके बोलेंव, "तोर मोटरसाइकिल ला देबे का गा?" त वो का समझही? एला चलाए ला आथे, ओइसने समझही का जी? कइसे दाई हो? तोर मोटरसाइकिल ला देबे का गा कहिके पूछहूं ओला, त वो इही सोचही कि भइया ह चलाए ल जानथे, तेकर सेती मांगत हे, हे ना भाई? अउ ओला जाके मैं कहूं कहि दूं, त तोर मोटरसाइकिल में मोला लेग देबे का गा कहूं, तब वो का समझही? ये चलाए ला नहीं जाने, हे ना भाई? ये चलाए ल नहीं जाने, नाव ला मांगत हे। तब केवट ल कथे, "तोर डोंगा जी," त केवट कथे, "त डोंगा ल चलाए ल जानथस?" भगवान कथे, "मैं डोंगाच भर ल चलाए ल नहीं जानों, दू चार झन ल बइठार के लेग डारथों, ओ पार लेगही।" फेर केवट नहीं आय, भगवान एती चिल्लात हे, त वो ओती अपन डोंगा ल घुमात हे, अनदेखा करत हे वो। हाँ, अनदेखा करत हे, दूसरा घाट डहर ले गेल रहत हे। फेर कथे, "ए भइया केवट, ला ना भइया, तोर डोंगा ल ले आ ना जी, हमला वो पार जाना हे। नइ सुनत हे तइसे बरोबर करत हे, केवट दूसरा डहर लेगत हे। फेर जोर से चिल्लई, नइ सुनस का भइया? हैं? नइ सुनस का भइया? तोर डोंगा ल ला ना भइया, अइसे कहि के निवेदन करिस। देख, आदेश नइ करिस दाई हो। जब, हाँ, भगवान राम के चरित्र से हमला सीखना चाहिए। जब हम काकरो घर कोनो ला कहीं मांगे ल जान, त मांगे ल जाके ओला कोई आदेश पूर्वक अगर मांगबो, त निश्चित रूप से देने वाला नइ दे। अभी तुमन आयोजन करे हो, महिला मंडली वाले मन करे हो का वो? है नहीं? तब चंदा मांगे ल गे रहे हो कि नइ गे रहे हो? घर घर गे रहे हो ना? त चंदा मांगे ल जाओ तब निवेदन करो कि, निवेदन करो ना, है नहीं भाई, हम आयोजन करत हन भइया या दीदी, है नहीं, हमला आपके सहयोग के अपेक्षा रखथन, अइसे कहि के कहे हो का कि जाके देबे के नइ देस, अइसे कहि के कहा हो? हैं? ओइसने कहा हो का? नइ कहा। काबर वो आदेश हे, हैं? या तो जाके के एक काकरो घर घुस गे, 1001 रुपया लिख, त वो आदेश, तोर आदेश देबे तेकर पालन करही वो हा। कोई जरूरी हे तोर आदेश के पालन करही? अउ कहूँ निवेदन कर दे, है नहीं, निवेदन कर दे, सिर्फ चंदा ओकर से लेना हे। आदेश में हो सकथे, आप आदेश में 1001 रुपया दे कहि के आदेश करत हो ना, वो जगह अगर आप कोई निवेदन करे, वो जगह आप कोई निवेदन करे हो, कइसन ढंग से, अरे, हाथ जोड़ के निवेदन करे कि नहीं भाई, हमर गांव में कभू होय नइ रहिसे, हम महिला मन ह संगठित होके हमर गांव में बढ़िया से आयोजन करे बर विचार रखे हन, अउ जेमे आप सबके, है न, सहयोग के अपेक्षा रखेन, अउ आप सब जइसे दानदाता मन के सहयोग से अइसन कार्यक्रम सफल होही, अइसे कहि के निवेदन करबे, त हो सकथे वो 1100 दे दिही। हो सकथे वो 1100 दे दिही, बस, बशर्ते निवेदन होना चाहिए। हाँ, अब मांगथे कोन ला? सबसे बड़े बात तो देवइया ल सोचना हे, मांगथे कोन ला? जेकर कर हावे तेला, है ना भाई? तो देने वाला ल ये सोचना हे, मैं कम से कम भगवान ल धन्यवाद करना चाहिए कि हे प्रभु, कम से कम मोला देख लायक बनाए हस, है ना भाई? कम से कम मोला देने लायक बनाए हस, देने लायक बनाए हस, तब ए मन मोर करा हे। अउ दानदाता मन ला भी सोचना चाहिए। तब भगवान राम हर निवेदन करिस दाई, निवेदन, आदेश नइ करिस, निवेदन करिस। तब ए ह दूसरा डहा घुमाए डोंगा ला। तब काबर अइसने करथस भइया, हैं? ए पाछू वाले मन कोई फेर ए मेर आगे, तहन बड़ा तमाशा हो जही, तेकर ले वइसे मत करना। देख, लान भइया हमला ए पार ले, ओ पार ले। तब वो का कथे, नहीं, नी लानों। काबर नी लानस? अरे नी लानस त काबर नी लानस? या नहीं त अउ कोई दूसरा रास्ता बता। मैं नी लानों। त नी लानस त लानस काबर नहीं? फिर केवट कथे कि कहई तुम्हार मरम मैं जाना। अब अतका ल सुनिस लक्ष्मण जी महाराज, वो घुसिया गे दाई। हाँ, लखन लाल महाराज का हरे, शेष अवतार हे, है नी? शेष अवतार हरे वो। अब शेष अवतार यानी गुस्सा, अउ घुसिया गे, है नी? आज तक के ऋषि मुनि मन कोनो नइ जानिस। हैं? कतको झन ला दियार चढ़ डरिस, तब ले नइ जानिन एकर मरम ला। अउ रात अउ दिन में एकर संगे संग घूमत हो, ते नइ जाने एकर मरम ला। ते कइसे जाने? लखन लाल जी महाराज कथे, भगवान राम कथे, हे मत भड़कबे लक्ष्मण, मत भड़कबे, काम बिगड़ जही। हाँ, बनत काम बिगड़ जही, तेकर ले ते चुप्पे रबे कथे। नहीं प्रभु, देख ना, ये मरम जानथों कथे। का मरम जानथस, बता तो। एक झन इतिहासकार बताइस दाई, लक्ष्मण महाराज जब घुसियाइस ना, तब केवट हर का कहिस, हम ओ टाइम के जानत हन एकर मरम ला कथे। त कते टाइम के जानत हस बता। जब राजा जनक हर, राजा जनक अपन बेटी सीता के शादी करिस, शादी मिथिलापुर में, ते टाइम के जानत हन। त उहाँ कइसे जाने रहे तेहा, अइसे कहिके लक्ष्मण पूछत हे ओला। तब हमर ये डोंगा जो देखत हो ना, ये डोंगा लकड़ी कहाँ के जानथस? ये जनकपुर के जंगल के लकड़ी के बनथे। हाँ दाई, वो ये जो लकड़ी आवे ना, डोंगा के लकड़ी, ये जनकपुर के जंगल से बनथे। उही दरमियान हम अपन ददा के संग में वो जंगल में लकड़ी काटे ल गे रहे हन प्रभु, अउ जब लकड़ी काटे ल गे रहे हन, हमर ददा ल पता चलिस राजा जनक के बेटी के स्वयंवर होवत हे कहिके। हमर ददा किहिस, "चल बेटा, राजा घर के बिहाव हे रे, जाके राजा घर के बिहाव घला देख लेबो रे।" अइसे कहिके किहिस। हम बाप बेटा जब जनकपुर में गेन प्रभु, तब उहाँ जतका झन नर नारी रहय ना, दाई मन ह सब गली मन में गोठियात रहय। दू झन आए हे वो, दू झन आए हे, लक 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 करत हे। अयोध्या के राजा दशरथ के लइका ए कथे, लेकिन ओमा उंकर हाथ गोड़, उंकर गोड़ के धुर्रा में जादू हे, जदुवाहा हे, तइसे लागथे, अइसे कहिके गोठियात रहय। त जनकपुर के नारी मन हर, नर नारी मन का झूठ बोलत रहिन हे का? ये वास्तव में अइसन घटना तुंहर संग में होय हे कि नहीं होय हे? कोन पूछत हे? कोन पूछत हे वो? भाई, जनकपुर में हम अपन ददा के संग में गे रहे, तब उहाँ के नर नारी मन ह, दाई मन ह गोठियात रहे रस्ता में कि दू झन राजा दशरथ के बेटा दू झन आए हे, राम अउ लक्ष्मण, जिकर पाँव के धुर्रा में पथरा नारी बन गे, ओमन जदुवाहा ए, जदुवाहा कहिके गोठियात रहय, त वास्तव में ओमन गोठियात रहिन, ते सही बात हे कि नो हे, अइसे कहिके कोन पूछिस? कोन पूछिस वो? राम ला? केवट। हे ना भाई? केवट किहिस, त वास्तव में वो सही बात हे कि नो हे प्रभु कथे। लक्ष्मण तहाँ, लक्ष्मण थोड़ा सिर नीचे होगे, काबर सौंहत देखे हे वो, हैं? पथरा ल नारी बन गे ते जानिस नहीं। हाँ, एकरे कारण मैं ह नहीं जानत हों, ए मरम ला तोर जानत हों। अइसे कहिके कथे, तब का विचार हे, त कइसे नहकाबे कि नहीं नहकास, तेला बताबे। हैं? नहकाबे कि नहीं नहकाबे, तेला बताबे तब तो, अइसे कथे। तब केवट का कथे कि चरण कमल रज कहौं सब कहई, अउ मानुष करनी मूर कछु अहई। तुंहर चरण के धुर्रा में महाराज सब लोग कथे के मनखे बन जाथे कहिके। अउ का ह बनिस, का ह बनिस कथे कि छुअत शिला भई नारी सुहाई, अब पाहन तेन काठ कठिनाई। जब पथरा हा छुए में, पथरा ला छुए तब नारी बन गे, तब मोर तो ये कठवा के हरे मोर डोंगा हा, एकर कोई गारंटी नहीं हे प्रभु, हे नहीं? वो तो पथरा हे, ओतेक कड़ा हे, ओतेक ठोस हे, ओकर बाद भी नारी बन गे। हो सकथे, हो सकथे ये मोर डोंगा हा, एमे पाँव नी रखे रहिबे, तइसने कुछ झन बन जाए। अइसे कहिके निषाद राज केवट जो हे बोले लगिस। भगवान राम, माता जानकी, लक्ष्मण महाराज खड़े हे। लक्ष्मण महाराज ह बहुत प्रयास करत हे, नहीं चल न प्रभु, छोड़ न एला, एकर छोड़ अउ कोनो डहर चल देबो, दूसरा रस्ता में चल देबो, हैं? नहीं त हम अइसने नहक जाबो, अइसे कहत रहिस। तब अतका बात ला सुनिस, तब केवट कथे, अगर फ्री में नहकना हे त रुको कथे। फ्री में नहकना हे त रुके लागही, त कतिक दूर रुके लागही? अभी तो आवत जावत हे, सब कोई देख डारही, तेकर ले दिन भर रुको तुमन किहिस। दिन भर रुको, जब आना जाना कम हो जाही प्रभु, संझा के बेरा होही ना, रात अंधियार होही, तहन मैं तुमन ला रस्ता बता दूं, कते डहर जादा पानी नहीं हे, उही डहर तुमन हर नहक जहू किहिस। भगवान कथे, नहीं, हैं? हमला तोरेच घाट में नहाकना हे केवट, अउ तोरे संग में नहाकना हे, अइसे कहिके बड़ा अटपट भक्त हे दाई, अटपट भक्त हे। अब ये नहाकना हे त कर्म घाट, सनातन के घाट में ही हमला नहाकना हे, हमला दूसरा डहर नहाकनाच नहीं हे, कहाथे भगवान। अइसने ढंग से आपस में चर्चा होवत हे। आओ एक भजन सुनथन, फेर गोठियाबो। बोले सियावर रामचंद्र की जय। सियावर राजा रामचंद्र की जय। बस्तर माँ दंतेश्वरी, दुर्ग माँ चंडी माई, बोडरा गांव के माँ शीतला ल सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ मोचो दाई बुआ मन, मैं तुमचो बीच में अमचो बाटे, अमचो बस्तर चो बेटा मन बस्तर अंचल से निकल के आए हैं, तो हमर बस्तर के गोंडी भजन सुनाए बर जात हन, जेकर बोल हे, रामे पटवारा दादा रामे पट दादा वरारा। री री लो यो रे ला रे ला री री लो यो रे ला रे रे ला। ये गोंडी भाषा के भजन होही। अब ये भजन के मतलब होथे कि हम सब अपन मन के हृदय के कपाट ला खोलन, दरवाजा ला खोलन, अउ प्रभु रामचंद्र जी के शरण में जाके भजन करन, भक्ति करन, तब हम सब ला मुक्ति मिलही। तो आओ, सुंदर से भजन, गोंडी भजन, ओकर आनंद लेव। चलो। जय हो। रामे पटवारा दादा रामे पट दादा वरारा। रामे पटवारा दादा रामे पट दादा वरारा। इते असली दादा, इते असली मामा मुतोरा। इते असली बुतो दादा, इते असली मामा मुतोरा। रंडे दिया जमुना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। रंडे दिया जमुना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। मिले मासी मन्ना दादा, मिले मासी मामा मन्ना। मिले मासी मन्ना दादा, मिले मासी मामा मन्ना। कोरिया, ठन्नो दादा मर्री कोरिया, दादा ठन्नो रा। मर्री कोरिया, ठन्नो दादा मर्री कोरिया, दादा ठन्नो रा। रामे पटवारा दादा रामे पट दादा मारा रा। प्रेम संग बोलो राजा रामचंद्र की जय। निषाद बताथे, मरम ल जानथों प्रभु, आपके मरम ल जानथों। का मरम ल जाने? श्रमिक के श्रम के मूल्यांकन करने वाला, श्रमिक के श्रम को मूल्यांकन करने वाला कोई एरे गेरे नहीं होय प्रभु, वो साक्षात पार ब्रह्म परमेश्वर होही। ये मरम ला मैं जानथों। अउ वास्तव में आज भी समाज में ना श्रमिक के श्रम के मूल्यांकन सही ढंग से नहीं होय सज्जन। आज हर व्यक्ति के श्रम के मूल्यांकन कैसे होना चाहिए, भगवान राम के चरित्र से सीखना चाहिए हमला। वाकई में एक किस कदर के आदमी, कैसन ढंग से आदमी, एकर मूल्यांकन सामने वाला ला करना चाहिए, कैसन करना चाहिए, जैसे भगवान राम हर करे। छोटे बड़े के साथ कैसन ढंग से व्यवहार करे, अपन के बड़े रहे चाहे छोटे रहे, कैसे सम्मान पूर्वक बात करे। बस सम्मान पूर्वक बात करना हमला समाज में सीखे ल पड़ही। ये आयोजन भी काबर होथे? रामचरित मानस ल दाई हो, अपन अपन घर में घलो पढ़ डारथे आदमी ह। हाँ, अपन घर में तक पढ़ डारही। आजकल तो सब घर रथे रामायण। अब वैसे भी नहीं है, पहली एक जमाना रहिस हे, पढ़े लिखे कम रहिन हे, अब तो सबके घर में पढ़े लिखे बहू, बेटी, नाती, पोंती सब हवे, सब पढ़े जा सकथे। लेकिन आयोजन काबर होथे? आयोजन एकरे सेती होथे कि समाज में सामाजिक समरसता आए, हम अपन संस्कृति में फेर पुनः लौटन। एक जमाना रहिस हे, वो अलग रहिस हे। आज अभी के बीच के पीढ़ी बहुत खराब हो गे, तो ये रामचरित मानस के सामूहिक आयोजन से ओला बदले जा सकथे प्यारे। पहली अलग रहिस हे दाई, अब अलग हे। हम अपन संस्कृति भुला गे, पड़ोसी घर ला पड़ोसी घर नहीं जाए। पहली वैसन नहीं रहिस हे। पहले कैसन रहिस हे, कैसे समाज में सामाजिक समरसता रहिस हे? विचार करो, एक घर आगी बरे सांझ के, गांव भर आगी बर जाए, वैसने होय नहीं दाई? एक घर आगी बारे त उंकर उंकर के मांगे जाए नहीं वो। अभी कोनो जाथे का? नहीं जाए। समाज में सामाजिक समरसता कमी हो गे, घट गे सामाजिक समरसता, आपसी मेल जोल उतना नहीं है, पहली जैसे नहीं है। भौतिकतावाद के चकाचौंध में समाज में जो सामाजिकता के गुण होना चाहिए, वो सब भी भुला गे दाई। वो सब ला बचाना है तो निश्चित रूप से रामचरित मानस ला पढ़े ल पड़ही, सुने ल पड़ही और सुन के अपन जीवन में उतारे ल पड़ही, तब जाके हमर ये संस्कृति ह बाँचही। संस्कृति बचाना भी जरूरी है। रामचरित मानस ला हम बताएन ना पहली कि ये कथा के साथ, कथा तो व्यथा ला मिटाथे, ये सब जानत हो, लेकिन व्यथा मिट जाना चाहिए। व्यथा मिटत नहीं है। आयोजन के साथ साथ बहुत सारे हमर कुरीति हवे, कुरीति ला हमला मेटे के प्रयास करना चाहिए। निषाद राज केवट किहिस, आप पार ब्रह्म परमेश्वर हो, काबर आज तक के कोनो नहीं किहिस, हाँ, कोनो निवेदन नहीं किहिस, नहीं करिस। काबर? मैं बनिहार हों, बनिहार हों, बनिहार ला तियारथे, बनिहार ला आदेश करथे। आज भी करथे कि नहीं करे? बूता करइया ला आदेश करथे कि नहीं करे? खेत जाबे का? आदेश। कोनो जाके निवेदन करथे का? हैं? हमर के जाए रहते का जी, ऐसे कहीं पूछही का? नहीं पूछे। वइसन नइ कहय। भगवान राम अपन चरित्र से बताय के प्रयास करिस, निवेदन करिस निषाद राज ला। अउ जइसने निवेदन करिस, केवट समझ गे, श्रमिक के श्रम के मूल्यांकन वास्तव में प्रभु अगर वो पारब्रह्म परमेश्वर हे, वही कर सकथे, अन्यथा नहीं कर सके। एकरे सेती घल मैं आपके मरम ला जाने। अब एकरे सेती मैं नी लानों कहत हे। भगवान राम लक्ष्मण ल कथे, बड़ा विचित्र भक्त हे लक्ष्मण, ये भी कथे। हव, कइसन भक्त हे? हाँ, कइसन हे? ये कर्म के प्रतीक हे। निषाद कोन हे? कर्म के प्रतीक हे। बड़ा विचित्र विचित्र अब तोर भगत हावे महाराज कथे, लखनलाल महाराज हे। बड़ा उल्टा पुल्टा हावे। एक झन ला भी भेजत रहे ते जात नहीं रहय, अउ जेल बलात हस ते आत नहीं हे। बड़ा विचित्र हे तोरो भक्त मन कथे। कोन ला भेजिस? कोन ला भेजिस दाई? एकर पहिली गंगा नदी के तीर ले कोन ला भेजिस हे? सुमंत ला, हे नहीं दाई? तुमन जानथो वो, लेकिन बोलो नहीं ना, लजा जाथो। दाई मन ह, लज्जा नारी के आभूषण हे कथे दाई हो, सत, वो एला प्रकृति बना दे, प्रकृति चोसन हे आपके, हे नहीं? जानत हो तो लेकिन नहीं बोले, लेकिन बबा जात मन का कथे, आगू में बइठे रहिथे, कहीं पूछथे त पता ही नहीं कथे, उसने कहत रहिथे, ओमन पाछू डहाले, भले वो मन नहीं जाने, लेकिन लज्जा जो हे नारी के आभूषण होथे जी। दाई मन जानथे तभो ले नहीं बोल पाए, बोलत रहिथे त मुंह लुका डारथे। हैं? लखनलाल कथे, विचित्र विचित्र भक्त हवे प्रभु आपके। कइसन? एक झन ला भेजे ते जात नहीं रहय, अउ एला बलाथा ते आत नहीं हे, बड़ा उटपुटान। भगवान राम कथे, दाई, का करबे जी लक्ष्मण? कथे, का होगे प्रभु? अब बिहनिया च ले बोहनी बिगड़ गे हे किहिस। बिहनिया ले बोहनी बिगड़ गे हे, अउ जेकर बिहनिया ले बोहनी बिगड़ गे ना, वो दिन भर वो परेशान रथे। कोनो दुकानदार ला दुकान के शटर ला खोली, ततरी बेचल दे, अब मनमाने 100-200 के ले डारे, अब ओला कहि दे तो लिख देन गा कहिके, हैं? बिहनिया ले दाई, बोहनी के बेखत ते चल दे, अउ 100-200 के सामान नपा दे, अउ ओला कहि दे, लिख दे रबे गा कहिके, त वो ह तोर आरती उतारही। हैं? आरती उतारही वो दुकान वाला ह। आज मोर दिन भर समय ल बर्बाद कर दे, बोहनी खराब होगे। ओइसने भगवान कथे, का करबे लखन, बोहनी खराब रहिस हे बिहनिया ले किहिस। कइसे प्रभु कथे? इहाँ एक झन ला बोल, इहाँ अभी कहत हस ना, विचित्र विचित्र भक्त हवे सही में, मोरो कथे। ओला भेजेंव त जात नइ रहिस हे, एला बलात हों, आत नइ रहिस हे। अउ घर में तोला अउ कोन ला? सीता ला। तुमला झन जा केहेंव ते मन आ गेव। तुमला मत आ केहेंव, तुमन आ गेव। एला जा केहेंव ते, जेला नी जा केहेंव ते चल दिस, अउ जेला बलात हों ते आत नइ हे। बोहनी तो दूनों झन खराब करे हो तुमन घरे में किहिस। हैं? कोन कोन? लखन लाल अउ सीता ला। हैं, बनवास कोन ला हो रहिस? मोला हो रहिस हे कि तुमला हो रहिस हे? नइ हो रहिस प्रभु। त तुमन काबर आएव जबरन? बोहनी तुमन खराब करे हो ना मोर। जबरन तुमन आ हो ना, ओइसने जबरन काम इहिचो होवत हे किहिस। अब कइसे करबे लक्ष्मण होथे। अब ओती के ले लक्ष्मण महाराज चुप्पे मिट कहिस दाई। हाँ। अरे हमरे ऊपर आगे का ते बात ह किहिस। अब केवट महाराज कथे, पथरा असन ल चीज ते में नारी बन गे, कइसन होइस? तरनेउ मुनि घर नी होई जाई, अब बाट परई मोरी नाव उड़ाई। बड़ा मुश्किल हे महाराज, मोरो नाव में कहीं चढ़ गे ते हा, अउ एह कोई मुनि के पत्नी बन गे, तहन त मैं लूट जहूं, मैं लूट जहूं। अउ अइसने घर में बाई हे, लइका हावे ओती ककन, पहिली अब्बड़ लइका रहय दाई सब घर। हाँ, सब घर के अब्बड़ लइका रहय। पांच झन, सात झन, आठ झन, नौ झन अइसन वाला लइका रहय। अब तो हम दो, हमारे दो और डोकरी डोकरा को मरने दो, वो वाला सिस्टम हो गे हे ना भाई। पहिली अब्बड़ झन लइका रहा। त केवट कथे, मोर वो अइसने पहिली ले मोर बाई हावे, अतिक अकन लइका हावे, अब इही नाव के भरोसा मोर सब काम चलथे। अब मैं ये बाई ला कोई देख पारिस, तहन मोर बाई का कही, डोंगा ल बेच के बाई ले हे कही। हैं? डोंगा ल बेच के बाई ले हे कही। बड़ा मुश्किल काम हे। तब ते अपन बाई ल समझा लेबे ना जी कथे। लक्ष्मण कथे, ते अपन बाई ल समझा लेबे। हैं? भगवान ला समझा डारबे, लेकिन बाई ल समझा नहीं सकस प्रभु कथे। हाँ, भगवान ला एक बार ते समझा डारबे, लेकिन बाई ल समझाना बड़ा मुश्किल काम हे। तब का करबे, कइसे करबे तेला बता। अरे एकरे भरोसा तो मैं जीथों, यही प्रतिपाल वो सब परिवारू, अउ नहीं जानो कछु अउर कबारू। एकरे माध्यम से मोर लोग लइका के खवाई पियई, पढ़ई लिखई, मोर परिवार के पालन पोषण होथे प्रभु, अउ एकर छोड़ मैं सिर्फ कोनो काम नहीं जानो किहिस। अउ मैं कोनो काम नहीं जानो, अगर मोर डोंगा नहीं रही तो मैं हमन फोकट मर जाबो। हाँ, कोन पालन पोषण करही? अगर तब कइसे करन तेला बताबे तब तो। भगवान कथे, कइसे करन? अब एती लक्ष्मण महाराज फेर गुसियाथे, का एकर पीछू पड़े हस, चल न दूसरा डहल जाबो कथे। तो भगवान कथे, नहीं जी, एकरेच डहल नहकबो, हाँ, एकरेच डोंगा म नहकबो। तहू एकरेच म पीछे पड़ जाहे, चल न चल, दूसरा डहल कथे। तब जाबे, तब भगवान ला किहिस, तुमला अगर जाना हे, जाना हे ते रात के समय में बता दूं, अभी तो नहीं बताओं तुमला रस्ता, अभी बताहूं दूसरा मन नहक जही, तब मोर पर पेट बिकाली मर जही। रात के होही त बता दूं किहिस। त हम रात होत ले रहन नहीं, एती अयोध्या वाले मन आ जही, बड़े परेशानी। तब जौं प्रभु पार अवसि गा चाहू। अगर प्रभु सही में ते ए पार ले ओ पार आप जाना चाहत हो ना, तब का कर, मोहि पद पदुम पखारन कहूँ। देख, भगवान जइसन ढंग से वहां पेश आइस ना दाई, वइसने ढंग से केवट भी पेश आवत हे। भगवान हर, भगवान का करिस, निवेदन करिस, यहू का कथे, अपन हो के मैं नी कहंव तोर गोड़ ल धो दूहूं कहिके, अपन हो के नी कहत हे, का कथे कि तेहा बोल, मोर गोड़ ला धो कहिके। हाँ, तेहा बोल प्रभु, मोर गोड़ ला धो कहिके। अब जब ते बोलबे ना, तब मैं धोहूं। अब मैं अपन होके नी कहंव कि तोर गोड़ ला धो दूहूं कहिके। हाँ, मैं अपन होके नहीं कहंव, काबर हमन अइसने छोटे जात के अन प्रभु के। हाँ, हमन अइसने छोटे जात के अन। अब हमन आपके गोड़ पाँव छी देन ता, हैं? आप छत्री हो, आप पारब्रह्म परमेश्वर हो, अइसे कहिके कहत हे। अब ओकर बाद अउ का गोठियाथे, आओ एक भजन सुनथन। बोले सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भजन कर ले सखी रे, पाए नर तन के जतन कर ले, ये भजन कर ले सखी रे, पाए नर तन के जतन कर ले, ये भजन कर ले सखी रे, पाए नर तन के जतन कर ले, ये भजन कर ले सखी रे, पाए नर तन के जतन कर ले। दो दिन के जिंदगी मा रस नहीं हे गा, दो दिन के जिंदगी मा रस नहीं हे गा, ये दे रस नहीं हे संगी रे। चोला तर जाही भजन कर ले, ये भजन कर ले भैया गा। काया तर जाही भजन कर ले। सत्संग बिन संगी तोर मन भटके, सत्संग बिन संगी तोर मन भटके, राम बिन संगी तोरे नैना तरसे, राम बिन संगी तोरे नैना तरसे, ये नैना तरसे संगी रे। काया तर जाही भजन कर ले, ये भजन कर ले दीदी वो। चोला तर जाही भजन कर ले। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, तैं तो सत्संग नइ करे जियत भर ले, तैं तो सत्संग नइ करे जियत भर ले, ये जियत भर ले संगी रे। चोला तर जाही भजन कर ले, ये भजन कर ले संगी रे। काया तर जाही भजन कर ले। अकरस पानी मा करा परसे, अकरस पानी मा करा परसे, तोर भक्ति बर प्रभु मोर मन तरसे, तोर भक्ति बर प्रभु मोर मन तरसे, मोर मन तरसे भैया गा। काया तर जाही भजन कर ले, ये भजन कर ले सखी रे। चोला तर जाही भजन कर ले। दो दिन के जिंदगी मा रस नहीं हे ना, दो दिन के जिंदगी मा रस नहीं हे ना, ये दे रस नहीं हे सखी रे। पाए नर तन के जतन कर ले, ये भजन कर ले सखी रे। पाए काया तर जाही भयंकर रे, चोला तर जाही भयंकर रे, काया तर जाही भयंकर रे, चोला तर जाही भयंकर रे, काया तर जाही भयंकर रे, चोला तर जाही भयंकर रे। सियावर रामचंद्र की जय। देखो भाई, कतको झन मन तो एको कनी हाले डोले नहीं, हैं? हाले डोले नहीं, कतको झन मन अइसे बइठे रहिथे दाई सत्संग में देखथों। आपके गांव में तो बने दिखत हवे, कतको गांव में देखथे, ए गुडू जानथे ना गुडू, कतको झन मन बइठे रही, तब अइसे बइठे रही, जानो मानो ये माइक टेंट के किराया उही दिही, तइसे ओकरे मुड़ी में लदगा हे, तइसे बइठे रहिथे। इहिंचो बइठे हे कतको झन मन वइसने। वइसने नहीं बइठना चाहिए। हाँ, संत मन बताथे का जीवन में मूल मंत्र का हे, मुस्कुराते रहना चाहिए कथे, है नहीं? चाहे पंडाल में बइठे रहो, चाहे घर में रहो, मुस्कुराते रहना चाहिए। जे मुस्कुरात रथे ना दाई, हाँसत मुस्कुरात रथे ते बीमार नहीं पड़े, हैं? बीमार नहीं पड़े अउ कोनो भी समस्या के समाधान ओकर करे जल्दी हो जाथे। तब कतको झन मन तो मुस्कुराएच नहीं, हैं? घुघुआ कस मुंह बना के बइठे रथे घर में भी, सब जगह मुस्कुराते हुए रहना चाहिए। सब जगह, सबो झन मुस्कुरात हव, हैं? अपन अपन बर मुस्कुराओ, है नहीं? मुस्कुराते रहो, गीत गाते रहो। एक झन संत बहुत सुंदर किहिस, मुस्कुराते रहो, गीत गाते रहो, जिंदगी ये मिली कुछ दिन के लिए, जिंदगी ये मिली कुछ दिन के लिए। जिंदगी कतिक दिन बर मिले हे? जिंदगी कतिक दिन बर मिले हे वो? दाई मन, कोन कोन नी मरो, हाथ खड़े करो। नी मरो ते मन। सबो झन भाई, रामायण वाले मन भी, सब झन। कोन कोन नहीं मरे ते मन हाथ खड़े करे। सब कोई जानत हे, एक दिन, एक दिन मरना हे ना। तो जिंदगी ये मिली, कतका दिन बर मिले हे? कुछ दिन के लिए। जिंदगी ये मिली कुछ दिन के लिए। कुछ दिन बर मिले ते सब जानत हे, एक दिन सब झन मरना हे तेला सब जानत हन, लेकिन सास बहू काबर अब्बड़ झगरा होथे, देरानी जेठानी काबर अब्बड़ झगरा होथे, हैं? भाई भाई काबर अब्बड़ झगरा होथे, खेत परोसी के संग में काबर भर्रापा म खपटी खपटा होवत हे, अउ जानथे सब ल एक दिन अउ कोई बगल परोसी घर के परोसिन ह कहि दिस तोला, तोला मरना नइ आय कहिके, तो ओकर बर बिहान दिन बइठका सकेलही। काबर बइठका सकेलही? ये मोला सरापे हे कहिके। का सरापे हे? तोला मरना नइ आय कहिके। अरे त मत सकेल ना बइठका, सोच ले, वो जे कहे तोला मरना नइ आय कहिके, तो ओकरो एक दिन वो मरही कि नहीं मरे? मरही ना भाई, त काबर बइठका सकेलत हस? झगरा काबर होवत हस? हैं? भाई भाई में काबर झगरा होवत हस? देरानी जेठानी में काबर झगरा होवत हस? सास अउ बहू में काबर झगरा होवत हस? तब संत किहिस, जिंदगी ये मिली कुछ दिन के लिए, जिंदगी ये मिली कुछ दिन के लिए। तब का करना चाहिए प्यारे? सबको गले से लगाते रहो, मुस्कुराते रहो, बोलिए, मुस्कुराते रहो, मुस्कुराते रहो, गीत गाते रहो, मुस्कुराते रहो, गीत गाते रहो। जिंदगी ये मिली हरि भजन के लिए, जिंदगी ये मिली हरि भजन के लिए। जिंदगी काबर मिले हे? बिहनिया ल उठ, यहाँ बड़ के रोटी ल खा, रापा ल धर, खेत जा, खेत ले आ, एक बटकी बासी खा, फेर संझा पहर खेत जा, सांझ के आ, एक थारी भात खाय अउ पट ले। एकरे बर मिले हे। एकरे बर मिले हे। ये लइका मन हा हमर, ये दे हमर गुड्डू बेटा अउ नोनी हमर बेटी मिथलेश, एमन जाथे। त एहू मन जा जा के इहीच कहत हे, जिंदगी ह ओकरेच बर नी मिले हे, जइसन अभी हमन केहेन, रोटी खा, बासी खा, भात खा, पट ले, ओला सब कोई जानत हे, हाँ? लेकिन भजन भी करना चाहिए ना भाई। भोजन के गारंटी हे, भोजन के गारंटी हे, लेकिन भजन के, एकर पहिली रामायण होत रहिस नहीं? होत रहिस हे? नहीं होत रहिस हे। एकर पहिली रामायण नहीं होत रहिस हे, तब भजन के गारंटी रहिस का? हैं? बगल वाले गांव में चल दे तब चल दे, अब नहीं ये त काला सुनबे। हैं? भजन के गारंटी, ये धन्यवाद के पात्र हे कि भजन के गारंटी कर दिन महिला समूह वाले मन। सब झन बर दाई। भोजन के गारंटी हमर, लेकिन भजन के गारंटी नहीं हे। कम से कम के बार खा डारथन हम दिन भर में? तीन बार। तीन बार भोजन, अउ भजन, अउ भजन साल में 3 दिन होथे, वहू म ठिकाना नहीं परे। त अइसे मत रहय कि हम भजन करन, भजन करत रहन, अउ भजन कइसन भी कर सकथन, अपन अपन घर में घल कर सकथन। कइसन कर सकथन? दाई मन खाना बनात बनात भी भजन कर सकथे, भइया मन ह नांगर फांदत फांदत भजन कर सकथे, अउ आने काम करत करत भजन कर सकथे। कइसे? सीताराम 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 कहिए, सीताराम बोलिए। सीताराम कहिए, सीताराम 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 कहिए। कहत नी बने, सीताराम केहे ल नी बने का वो? नी बने? बन जही। सीताराम कहत बनही नहीं कथे। दू चार झन मन कहत हो दाई, बाकी मन से। हैं? बनही सबो झन से। जेला भुलाना नहीं हे, तीच ला भुला जाथे। इही तो जीव के परेशानी हे। जे चीज ला छोड़ना नहीं हे, ओला छोड़ देथे, अउ जे चीज ला धर ले कबे, ओला नहीं धरे। बड़ा परेशानी हे। वो पिछुड़ा वाला मन ला पूछना, बीड़ी पुड़िया में लिखा हे, सिगरेट के खोखा में लिखा हे, स्वास्थ्य के लिए हानिकारक, लेकिन ओला छोड़थे ओमन? नहीं छोड़े। शीशी में घल लिखा रथे कथे, मैं नहीं देखे हूँ। हाँ, शीशी में तको लिखा रथे कथे दाई, स्वास्थ्य के लिए हानिकारक हे कहिके, लेकिन वो ओहो में जाके झपई जाथे। हाँ, हम देखे हन दाई, हम रामायण जात रथन ना, रामायण जाथन तब देखथन कहूँ कहूँ कर बताथे, ये का के भीड़ हे गा कथन, तब पता चलथे नहीं, वो उही वाला भीड़ हे, शीशी वाला भीड़ कथे। बाजार में जतका भीड़ नहीं रहत, ततका वो शीशी के दुकान में भीड़ रथे। अउ जबकि ओमे लिखा हे, स्वास्थ्य के लिए हानिकारक हे। ये मंच में कोनो करा दूर दूर तक नहीं लिखा हे कि रामायण सुनना हानिकारक हे कहिके। तेकर सेती इहाँ आदमी नहीं आय। जाने हो, ये भीड़ काबर नहीं होय? अउ कोनो करा कोई रामायण में लिखा जातिस नहीं, रामायण को पढ़ना स्वास्थ्य के लिए ठीक नहीं हे कहिके, तेला झगरा होतिन। नंगातिन एला, रामायण ला। एक मिथिलेश के दू चार ठन रामायण रोज के ऊपर घातिन, लाइन लगे, "दे तो नोनी मोला, दे तो नोनी" के झपटी झपटा होतिन। ओसन लिखाय रहतिस तब। अब नहीं लिखा हे, जेमे लिखा हे तेकर ऊपर झपात हे, मना हे तेमे झपात हे। अउ जेमे मना नहीं हे ते, तब भगवान के नाम ले में कोई परेशानी का? सीताराम नहीं हे ना? चलो तो बोलो सबके सब, सीताराम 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 कहिए। इहीच करा त तुमन ला ठेका दे दे का वो? अतकी झन ला? अतकी झन ठेका ले हो? बाकी पाछू डहा के मन नहीं हे? चलिए, सीताराम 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 कहिए। सीताराम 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 कहिए। सीताराम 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 कहिए। कहिए, जेहि विधि राखे राम, तेहि विधि रहिए। जेहि विधि राखे राम, तेहि विधि रहिए। जेहि विधि राखे राम, तब अइसने भजन करे जा सकथे। जिंदगी ये मिली हरि भजन के लिए, जिंदगी ये मिली हरि भजन के लिए, हरदम हरि को मनाते रहो, मुस्कुराते रहो, गीत गाते रहो, गीत गाते रहो। जिंदगी ये मिली सत्कर्म के लिए, जिंदगी ये मिली सत्कर्म के लिए। जिंदगी काबर मिले हे? सत्कर्म करे बर मिले हे, हैं? त सत्कर्म सब झन ला, सत्कर्म करे के, इहीच में सत्कर्म हो जही का? सत्कर्म करना हे, सत्कर्म करना हे, कहि कहत रहिबो, तेमे सत्कर्म होही का? नहीं होय ना, हैं? नारा चिल्लाय में कुछ होही का? हो जही दाई? नारा चिल्लात रहिबो ते, जीवों पर दया करो, जीवों पर दया करो। जीवों पर, तुमन ह, जीवों पर दया करो, अइसने कहते रहिबे ते हो जही? हैं? ए जीवों पर दया करो कहतेच हस, अउ बजार के दिनकरिया झिल्ली में धर धर के आतेच हस, तब कहाँ से होही? हैं? त को चिल्लाय में कुछ होही का? नहीं होय। चिल्लाना हे तेला अपन चरित्र में अमल में लाना हे भाई, तब जाके होही सज्जनों, अन्यथा नहीं होय। जिंदगी ये मिली सत्कर्म के लिए, जिंदगी ये मिली सत्कर्म के लिए। सत्कर्मों में इसे को लगाते रहो, मुस्कुराते रहो, गीत मुस्कुरा। मुस्कुराते रहो, गीत गाते रहो, मुस्कुराते रहो। केवट कथे, कुछु नी लागे, सिर्फ अतका भर कहि दे, ते पाँव धो ले कहि, कहि दे। ओकर बाद में का करहूं कथे, पद कमल धोई चढ़ाई, नावन नाथ उतराई, चहो मोहि राम राउर आन दसरथ सपद सब साँची कहूँ, बरु तीर मारहु लखन पै जब लगि न पाई पखारिहौं, तब लगि न तुलसीदास कृपाल पार उतारिहौं। ते पाँव ल धोय ल कहिके बोल दे प्रभु, फेर मैं आपके चरण ल धो के अपन डोंगा म चढ़ा दूं, अउ चढ़ाऊं भर नहीं, ओ पार लेके उतार दूं आप ला। अब ते सोचत होबे, अपन के पइसा लिही कहिके, मैं तोर ददा के कसम कहत हूं, किहिस दाई। हाँ। अब भगवान राम ला किहिस केवट, वो जानत हे, अपन ददा के बात ला मानथे। बताए ना भाई, हम अपन ददा के बात ला मानथन कहिके, हैं? अब इहाँ जतिक झन बइठे हो, ते मन अपन अपन ददा के बात ला मानथो नहीं? मानथो का? अब बहू मन के ददा कोन हे? ससुर हरे, ससुर हरे। अपन ददा त अपन घर में हे, हे ने भाई? ससुर हरे, त ससुर अपन अपन सास ससुर के बात ला मानथो नहीं, इहाँ हो ते मन? मानथो का? हाँ, काबर नहीं मानही? मानही। अब नहीं मानत होही तहू आज ले मानही। ठीक का? हे ना भाई? मानथे। हम एकर अपन ददा के बात ला मान के आहे कहिके, केवट का किहिस, तोर ददा के कसम किहिस। तोर ददा के कसम, तोला एक पइसा नहीं लेंव, ते ओकर टेंशन मत ले किहिस, तोला एक पइसा नहीं लेंव, टेंशन मत ले प्रभु, मैं ए पार ले ओ पार तोला लहुटा दूहूं। बस शर्त एक ठन हे कि आप मोला पाँव ल पखारे ल कहव, आप अपन पाँव ल धोए ल कहव। भले लक्ष्मण ओतका ल सुनिस दाई भाई के भनिया के, वो भनिया के देखिस केवट, केवट कथे, भले ए तीर मारही त मार दे, लेकिन मैं आज डरे नहीं हूँ, अउ जब तक के पाँव नी पखारे ल कहू ना, तब तक के मैं डोंगा म बइठारो नहीं ना, पार लेगेव नहीं किहिस। अतका बात ला, अतका अटपटा बात ला सुनिस भगवान राम ह दाई। हाँ, बड़ा अटपटा भक्त हे। सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। अब बिहसे करुणा चितई जानकी लखन तन। केवट के अटपटा बात ल सुनिस भगवान राम, करुणा के धाम, जानकी डहा ला अउ लखन महाराज डहा ला देख के हाँसथे दाई हो, हाँसथे। काबर? ए कहत हे ना, भले लक्ष्मण तीर मार दिही त मार दे, लेकिन तोहर पाँव धोए बिना तोला नहकांव नहीं कहिके। भगवान राम कथे इशारा इशारा में ओकर डहा ला देख के, देख ले अब कइसे करहू, ये तो चरण ल धोए बिना ए पार ले ओ पार नहकांव नहीं कहत हे, हैं? अब तुमन का करहू ते देख ले। जब ले भगवान राम के शादी होहे ना दाई, त चरण के सेवा में दूनों झन में पहिली झगरा हो रहिसे एक बार। भगवान राम के चरण के सेवा करे बर लखन महाराज किहिस, माता जानकी आइस जब शादी ब्याह होके ना, त एकर के चरण के सेवक मैं हरों, एकर चरण के सेवा ल मैं करहूं किहिस। त माता जानकी कथे, मैं एकर अर्धांगिनी बन गे, मैं अब करहूं प्रभु आपके चरण के सेवा कही। तब दूनों झन ला बांट दे रहिसे, झगरा झन हो, एक एक ठन चरण के सेवा ल करहूं कहिके। अब एक केवट का कहत हे, एक ठन गोड़ ला धोही, दूनों ल बताओ तो। दूनों धोही ना, त कथे, "मोला देख ले, अब कइसे करहू ते।" अब दूनों ला ते मांगत हे, हैं? दूनों ला ते मांगत हे। अब साथ ही साथ अपन पूर्व के बात ला याद कराथे भगवान राम। जब ये केवट कच्छप अवतार में रहिस दाई अउ भगवान विष्णु क्षीर सागर में सूते रहिस ना, शेषनाग में, शेष के सैया में, तो शेष अवतार अभी कोन हे? लखनलाल महाराज। हाँ, लक्ष्मी हर पैर ला दबात हे अउ शेषनाग में सूते हे भगवान ह, शेष अइसे करे हे, ओतिन केछुआ आइस, केछुआ आके भगवान के चरण के दर्शन करहूं कहिके प्रयास करिस। गोड़ तरफ जाए ना, त लक्ष्मी हाथ में अइसे कर दे, तहन बिचारा का करते, डर के मारे आगू मुड़ी डहा जाए, हैं, एला नहीं ते एती दर्शन कर लूं, दर्शन लाभ ले लूं कहिके, तब अइसन वाला हवे मुड़ी डहा, अइसन वाला हो, हैं, देखे हो का फोटो में? त ये फोस ले अइसे करे, हाय बाप रे, कहा फेर भागे वो, हैं? अब फेर गोड़ डहा जाए, फेर गोड़ डहा जाए, तहन लक्ष्मी कुदा दे, आगू डहा जब आए ना, तब कोन कुदा दे? शेषनाग कुदा दे। परेशान होके बिचारा का, वो मने मन कथे, "हे प्रभु, मैं कइसे करों प्रभु, आपके चरण लाभ ले, दर्शन लाभ ले बर आ रहे हूँ प्रभु, दर्शन नहीं होते।" भगवान किहिस, "जा रे केवट, अभी तोर चरण ल ते देख नहीं पात हस ना, दर्शन नहीं कर पात हस। त्रेता युग में समय अइसे आही बेटा कि ए मन ह चुपचाप खड़े होके तोल देखत भर रही, कुछ नहीं कर सके। ओ समय तोला जतेक भी लाभ लेना हे, ले लेबे।" लखन लाल अउ माता जानकी डहा ल देख के कथे, "अभी का करना हे त कर लेव, हैं? एकर पारी हे, ते कुछु नहीं कर सको।" अइसे कहिके भगवान राम ह देख के हाँसे लगिस। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो आओ भैया। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। मन म बांधे के राखे रइहौ जी। प्रभु के दू ठन नाम। हो मन म बांधे के राखे रइहौ जी। हरि के दू ठन नाम। मन मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। ओ मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। कोनो रघुराई कहिथे, कोनो रघुराई कहिथे, कोनो कहिथे सीताराम। हरि के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। कोनो रघुराई कहिथे, कोनो रघुराई कहिथे, कोनो कहिथे सीताराम। प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। सुरता कर ला रात दिन, ओही तो ठठावे के, पूजा कर ला तन मन ले सब सियावर राम के। सुरता कर ला रात दिन, ओही तो ठठावे के, पूजा कर ला तन मन ले सब सियावर राम के। शरण म ले ले प्रभु जी, शरण म ले ले प्रभु जी, दे दे हमला तोरे छाँव। परत हवँव तोरे पाँव, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, हरि के दुल्हन ना। राम नाम के दुनिया मा होवत हवे चर्चा, भक्ति करे बर ओकर नइ लागे खर्चा। राम नाम के दुनिया मा होवत हवे चर्चा, भक्ति करे बर ओकर नइ लागे खर्चा। चरण म जगह मिल गे, चरण म जगह मिल गे, नइ हे कोई दूजा काम। परत हवँव तोरे पाँव, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना। कोनो रघुराई कहिथे, कोनो रघुराई कहिथे, कोनो कहिथे सीताराम। प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, प्रभु के दुल्हन ना, हे मन म बांध के राखे रहिहौं जी, हरि के दुल्हन ना, प्रभु के दुल्हन ना, प्रभु के दुल्हन ना, हरि के दुल्हन ना, प्रभु के दुल्हन ना, हरि के दुल्हन ना, प्रभु के दुल्हन ना, हरि के दुल्हन ना, राम के दुल्हन ना, प्रभु के दुल्हन ना, हरि के दुल्हन ना। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। भगवान राम केवट ला कथे रहे। भगवान राम केवट ला कथे कि अइसे कर गा, अब कइसन ढंग के में हम तोर डोंगा में बइठबो, तब तोर डोंगा ह कइसन ढंग से में ऋषि पत्नी नइ बनही, तिही उपाय तेहा कर। मने तेहा हमर गोड़ ला धो अउ तोर डोंगा में बइठार अउ ए पार ले ओ पार नहका दे। कहे के भाव यही हे ना भाई। लेकिन कइसे कहाय, कइसन ढंग से कहाय, भगवान राम कइसे रहय कि कृपा सिंधु बोले मुस्काए। अब ओकर दाई ददा मन ह तो 14 साल बर कालीच के बनवास निकाले हे, लेकिन भगवान कइसे हवे? रोवत हे का? रोवत हे का? नइ हे दाई, नइ रोवत हे। अभीच हम एकर पहिली बोलेन ना भाई, जीवन के मूल मंत्र। भगवान का करत हे? मुस्कुरात हे। मुस्कुरा के कथे केवट ला, का कथे? सोई करूँ जेहि तब नाव न जाई। उही उपाय कर ले भइया। अउ बेगि आनु जल पाय पखारूँ, होत बिलंबु उतारहु पारू। अइसे कर भइया, ते जल्दी पानी लान अउ हमर पाँव ला धो डार, अउ हमला काबर अब्बड़ देरी होत हे इही करा, हैं? अब्बड़ देरी होत हे इही कर, अउ हमला ए पार ले ओ पार, पार उतार दे। बड़ा विचित्र बात हे। हाँ, बड़ा विचित्र बात। बाबा जी गोस्वामी महाराज लिखथे कि जासु नाम सुमिरत एक बारा, अउ उतरहि नर भव सिंधु अपारा। अरे जेकर नाम ला एक बार ले दिस, हृदय से कहूँ राम कहि दिस, वो जीव ये भवसागर ले पार हो जाथे। तेहा आज का करत हे? एक झन केवट के निहोरा करत हे, जेकर नाम ले एक बार ले दे, एक बार। ये नानचुन, मने एक गंगा नदी ला पार करे बर वो भगवान ह एकर से निहोरा करत हे। जेकर नाम ले एक बार अगर हृदय से ले दे, अउ वाकई में दाई हो, अगर ये चंड पापी चोला एक बार मरे के समय में कतको झन खटिया में पड़े रथे, ते काबर पड़े रथे जानथो वो? मरे के लायक हो जाथे, तब ले नहीं मरे, उसने देखे हो कतरो झन ला। रथे नहीं? हैं? जेकर घर परिवार वाले मन ओकर बाट जोहत रथे, कब चल देतिस, भगवान ला बिनती करथे, एला सकेल लेते, है नी, एला सकेल लेते, कथो कि नहीं कहावो? कथे नहीं, कइसे दाई? हाँ? खटिया में ज्यादा दिन होगे ना, ताने एला सकेल लेते प्रभु, सकेल लेते प्रभु। लेकिन वो चंडाल जीव सकलही कब? जब राम के नाम ली हृदय से, वो भी हृदय से ली, अन्यथा नहीं मरे। ओ सगा सील मन ला, बेटी दमांद मन ला बला डरिन, भाई गे, आज दाई के ठिकाना नहीं हे, सब झन अहुच्च दाई में दीदी भांटो, अइसे के सब बेटा बेटी दमांद मन सकला गे। हैं, गीता सुना डरिन, पान परसाद खवा डरिन, हैं, अब पहा गे, पहाय के बाद देखिन अपन दाई के खटिया ला, त दाई ह खुसुर मुसुर करत रहय। हाँ? एक कप चाहा ल पीन तहू ल पी दिस। फेर एक दिन कथे, फेर आज भर देख लेथन कि ना, फेर सगा मन ला रोक डरिन, एक दिन फेर रुक गे दाई। अब ओकर 2 दिन रुकिन बेटी दमांद मन। अब तीसरा दिन में बेटी दमांद मन काय करथे, घर जाबो गा हमू मन कथे, काबर? हैं? दाई ला एकदम अंतिम स्थिति मा के हावे के रहे, तेकर सेती रहे हन, लेकिन 2 दिन होगे दाई हा का नहीं होथे? दाई का नहीं होथे, 2 दिन होगे? हैं? मरत नहीं हे? हैं? हैं? वही बात है ना भाई, दाई हा मरत नहीं हे, बड़ा दिक्कत काम हे। वो मरे काबर नहीं, मरे एकर सेती नहीं कि वो हृदय से राम के नाम नहीं ले दाई, तेकरे सेती वो पलट पलट के रहे रथे, परेशान रथे सब। बाबा जी कथे कि जासु नाम सुमिरत एक बारा, अउ उतरहि नर भव सिंधु अपारा। अरे ये संसार सागर ले उतर जाथे प्यारे, सिर्फ एक बार नाम ले से। अउ सोई कृपालु केवटहि निहोरा, अउ जेहि जगु किए तिहु पगहु ते थोरा। 52 अवतार में ये संसार ला जे ह तीन पग में नाप दे रहिसे, ते ह एक केवट करा जाके विनय करत हे, निवेदन करत हे, ए पार ले ओ पार नहका दे कहिके, नहीं तो भगवान ह ओला एके डागा में ओ पार चल देतिस दाई। हाँ, एके डागा में ए पार ले ओ पार चल देतिस, लेकिन भगवान मर्यादा पुरुषोत्तम काबर कहलाइस? वो मर्यादा में रह के कुछ काम ल करना चाहिए। अब मर्यादा में हमू मन ल रहना चाहिए। मर्यादा पुरुषोत्तम के जब हम कथा ल सुनन ना, तो निश्चित रूप से बन। अब एती ले, अरे, यहू कतिक बेर बर गे, महूं देखन नहीं पाएंव। अभी बरिस हे। हाँ। भगवान के ये चरित्र ल देख के गंगा भी भ्रमित हो गे दाई, जे ओकर नख ले निकले तहू भ्रमित हो गे। सही में उही भगवान ए के नोहे हे, जेकर नख ले मैं निकले हों तिही हरे के नोहे, अइसे कहिके वहू ल मोह हो गे रहिसे। फेर भगवान के बात ल सुन के, आज्ञा ल पाके केवट लानिस, कठौता म पानी लानिस अउ रगड़ रगड़ के धोइस, एक गोड़ ल धोइस, एक गोड़ ल धोइस। भगवान ल किहिस, ते मोर मुड़ी ल धरे रह, गिरस झन। केवट का कथे? गिरस झन भगवान, तेकर ले मोर मुड़ी ल धर रह कथे, भगवान ल कथे। देखे, भक्त अइसे होथे, अउ भक्त के अधीन भगवान होथे दाई। भक्त अगर जइसने कही, वइसने भगवान ला करे ल लगथे। यहू बड़ा अटपटा भक्त रहिसे। आओ, पीला रोशनी के संकेत, अति घाम प्यास में घला तुमन रामायण के आयोजन करे हो दाई मन, साधुवाद। अब हमू मन आतेन कि नहीं आतेन, हमर ये बेटी मिथिलेश, अब का करबे, बेटी बलाथे त आए ल पड़थे। बेटा के भले बात ल नहीं मानबे, लेकिन बेटी के बात ल माने ल लग जाथे। आना है बड़े पापा, फलाना तारीख के कहिके, महूं ल नहीं कहत नहीं बनिस दाई, घाम में निकले ल नहीं भाई तब ले। अब बेटी के बात ल मान के आ गेन, आप सबके दर्शन होइस बेटी के माध्यम से, हम भी धन्य हो गेन आप सबके दर्शन पाके। और निश्चित रूप से हमर बात से आप मन ला अगर किसी प्रकार से ठेस पहुंचिस होही, काबर हमन बस्तरिया मन एकदम ठेठ गोठियाथन, ठेठ, माने अंग्रेजी के अनुसार डायरेक्ट वाला, है नी? ठेठ गोठियाथन हमन, जेला अब ये लइका मन ह एती आगे हे, नहीं ते यहू मन बस्तरिया च हे, है नी? अब एकर दादा बस्तरिया हे, मिथिलेश के, अब गुड्डू के बाबू ह गा। जानथो का? बस्तर के बस्तरिया हे। ओला बस्तरिया कहे करो मन। तुंहर गांव बस्तरिया कथो? नहीं कहो? बस्तरिया घर कहे करो, इकर घर में। है ना भाई? बस्तरिया यहू मन ह। त हमर बस्तर में ना, ओ गुरुजी कहत रहिस ना, हमर आदरणीय चंद्रिका दी जी, ये बस्तर क्षेत्र में तो उनकर मन के आना जाना लगेच रथे। तब बस्तरिया मन एकदम ठेठ गोठियाथे, वइसने हमू ठेठ गोठियाथन। तो निश्चित रूप से हमर बोली भाखा में आप मन ला कोई ठेस पहुंचिस होही, तो आप सबसे सादर माफी चाहबो। और आओ एक भजन फिर आप सबसे सादर विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। दखदे से भारी मोचो, मोचो बस्तर कितरो सुंदर, मोचो बस्तर कितरो सुंदर। अजी दखदे से भारी मोचो, मोचो बस्तर कितरो सुंदर, मोचो बस्तर कितरो सुंदर। रंग रंग के मन को देख मोई बस्तर आ। भाई डेंडासर बहिनी दवती सुंदर मोचो आय। तुमके शरण शरण आय, तुमके शरण शरण आय। जय हो जय हो दंतेश्वरी आदि भवानी। मैं बस्तर जिला चो आदिवासी पिला। तो आओ अंतिम में एक हमर बस्तर के हल्बी भजन हो जाए, अउ जाते जाते हल्बी भजन, अउ भजन में जोरदार ताली बजाहू भाई, तब आनंद आही हमन ला। गुलाय बाटे जतर खतर डोंगरी गुड़ी घाटी। गुलाय बाटे जतर खतर डोंगरी गुड़ा घाटी। खल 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 बहते जाए सुंदर इंद्रावती। काय सुंदर बहते जाए सुंदर इंद्रावती। ए दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। ए दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। तो आओ हल्बी भजन। Hello, hello, hello. सभी से निवेदन, ताली बजाएंगे आदरणीय भैया लोग। जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। नोनी बने जावा, बाबू बने जावा, घर के सफाई लोग जावा। नोनी बने जावा, बाबू बने जावा, घर के सफाई लोग जावा। बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे। बस्तर बने गुलाय असे डोंगरी अरु खमना। बाघ चितर लम्बा मजूर अरु आस धमना। बस्तर बने गुलाय असे डोंगरी अरु खमना। बाघ चितर लम्बा मजूर अरु आस धमना। अमा महुर सरगी सिवना, अमा महुर सरगी सिवना। सुख के दा खबर दादा बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। बिरधा असे चित्रकूट दंतेश्वरी माँ, इंद्रावती कोट देश सबरी धोय से पाँव। बिरधा असे चित्रकूट दंतेश्वरी माँ, इंद्रावती कोट देश सबरी धोय से पाँव। बैलाडीला हदावड़, बैलाडीला हदावड़, कुटुम सरगी देखब रे दादा, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। हे, जावा, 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 जावा रे ददा दीदी, बस्तर दा कुकला जावा, बस्तरिहा संग गोठियावा। माता मौली शीतला भीमा असे भैरम पार। पेंडरा बच्चो गोड़ी देव सबके देखाए बाट। माता मौली शीतला भीमा आसे भैरव पार। पेंडरा बच्चो गोड़ी देव सबके देखाए बाट। मदरी ढोल बजाऊं सापत, मदरी ढोल बजाऊं सापत, शायरी लोग मेरे दादा, बस्तर दा खूब लड़ जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए! जावा, जावा, जावा रे दादा जी, बस्तर दा खूब लड़ जावा, बस्तरिहा संग गोठियावा। ए! जावा, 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 जावा रे दादा जी, बस्तर दा खूब लड़ जावा, बस्तरिहा संग गोठियावा। नोनी बने जावा, बाबू बने जावा, घर से सफाई लोग जावा। नोनी बने जावा, बाबू बने जावा, घर से सफाई लोग जावा। बस्तर दा खूब लड़ जावा, बस्तरिहा संग गोठियावा। जावा, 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 जावा रे दादा जी, बस्तर दा खूब लड़ जावा, बस्तरिहा संग गोठियावा। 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 बोलो दंतेश्वरी मैया की जय। बोल तेरी सती मैया की जय। हेलो, बोलिए भगवान श्री रामचंद्र की जय हो, माता दंतेश्वरी की जय हो। एक कनिक अउ गा दे, ओकर बाद तहन फिर अभी पीला बत्ती जलत हे भैया गायक महोदय, गाओ, गाना गाओ। जय हो। बोलो दंतेश्वरी मैया की जय। जय हो। गाओ, बोलो, गाओ। बोलो तेरी सती मैया की जय। नौ दिन जो नवरात हो आया, नौ दुर्गा तुझो नाम धराई, नव रंग चो झांपी ले आया, नव रंग चो सिंगार कराई। बोलो दुर्गा मैया की जय। झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। नवरंग रसिया हो आया, नवरंग रसिया, नवरंग रसिया हो आया, नवरंग रसिया, नव रत्न जो धरे धनी हो। झांपी ले, झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। झांपी ले गथना गथाली, गथाली हो आया नवरंग रसिया। जय हो। झांपी ले आसे आया नवरंग चुनरिया, नवरंग चुनरिया भवानी, नवरंग चुनरिया। झांपी ले आसे आया नवरंग चुनरिया, नवरंग चुनरिया भवानी, नवरंग चुनरिया। चुनरी फापे से आया, कामी देखू से आया, चुनरी ले झलमल ओ, चुनरी ले, चुनरी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। जय हो। झांपी ले आसे आया नवपुर चौमाला, नवपुर चौमाला भवानी, नवपुर चौमाला। झांपी ले आसे आया नवपुर चौमाला, नवपुर चौमाला भवानी, नवपुर चौमाला। अरज करे से आया, गुहार करे से आया, माला ये तुके मचकाए, माला ले, ए, माला ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। जय हो। झांपी ले आसे आया नवपुर चौलुगा, नवपुर चौलुगा भवानी, नवपुर चौलुगा। झांपी ले आसे आया नवरंग चौलुगा, नवरंग चौलुगा भवानी, नवरंग चौलुगा। लुगा भरे से आया, खूबे भावे से आया, लुगा ये चमकोने जाए। लुगा ले, हे लुगा ले गथनी कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। नव रंग रसिया भवानी, नव रंग रसिया, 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 नव रतन धरे धनी वो। झांपी ले, ए झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। झांपी ले गथना कथाली, कथाली हो आया नव रंग रसिया। सारी लोयो रे ला रे रे ला रे, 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 सारी लोयो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हलबिया, सिया सजन ले कलकी करमरी लोगा। सारी लोयो रे ला रे रे ला रे, सारी लोयो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हलबिया, ले कलकी सिया सजन करमरी लोगा। सारी लोयो रे ला रे रे ला रे, सारी लोयो रे ला रे रे ला रे। बोलो सारी लोयो रे ला रे रे ला रे, सारी लोयो रे ला रे रे ला रे। बस्तर चौबोली भाखा गोंडी हलबिया, ले कलकी सिया सजन करमरी लोगा। ये सारी लोयो रे ला रे रे ला रे, सारी लोयो रे ला रे रे ला रे, सारी लोयो। अनंत जन कमल दाय, बन चौकीदा जाय रे दादा, बन चौकीदा जाय। उठन पाती सिया सजन बन चौकीदा जाय, बन चौकीदा जाय रे दादा, बन चौकीदा जाय। उठन पाती सिया सजन बन चौकीदा जाय, बन चौकीदा जाय रे दादा, बन चौकीदा जाय। चिलरा मुसवा चितर बांगर धरो धरो आय, धरो धरो आय रे दादा, धरो धरो आय। चिलरा मुसवा चितर बांगर धरो धरो आय, धरो धरो आय रे दादा, धरो धरो आय। बस्तर चौबल भाखा रे, बस्तर चौबल भाखा रे, बस्तर चौबल भाखा रे, बस्तर चौबल भाखा रे, बस्तर चौबल भाखा रे। टिकटौटी टौटी नगर कांडा, ये कांडा, टिकटौटी टौटी नगर कांडा। टिकटौटी टौटी नगर कांडा, ये कांडा, टिकटौटी टौटी नगर कांडा रे। टिकटौटी टौटी नगर कांडा, ये कांडा, टिकटौटी टौटी नगर कांडा रे। पड़ुक जावा, लखन जावा, राज चलावा, पड़ुक जावा, लखन जावा, राज चलावा। जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा, जोहर दादा बंदव मैं हाथ हलावा। चल, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे। खेत नोहय डोलिया, बस्तर चौबोलिया, खेत नोहय डोलिया, बस्तर चौबोलिया, सारी लोरी लो आय, सारी लोरी लो आय, सारी लोरी लो आय, सारी लोरी, सारी लोरी लो आय, सारी लोरी, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे, सारी लो यो रे ला रे, रे ला रे। बोल सियापति रामचंद्र की जय, बोल दंतेश्वरी मैया की जय।